हेलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चैनल। आज हम लोग करेंगे 4 लेटर वर्ड्स। तो चलिए पहले कुछ कलर्स के नाम देख लेते हैं और उसके बाद हम लोग अपना वीडियो स्टार्ट करेंगे। ऑरेंज कलर, पर्पल कलर, ब्लैक कलर, डार्क ब्लू कलर, रेड कलर, ब्राउन कलर, peach color, pink color, green color, sky blue color, yellow color, dark green color. So our first word is cake. C A K E, cake. Ball. B A L L, ball. Tree. T R E E, tree. Star. S T A R, star. Our next word is bird. B I R D, bird. Fish. F I S H, fish. Lion. L I O N, lion. Duck. D U C K, duck. Boat. B O A T, boat. मिलते हैं अपने नेक्स्ट वीडियो में। सो लाइक, शेयर एंड सब्सक्राइब। थैंक्स फॉर वॉचिंग। बाय।